आवो, आप जम्मो झन सुनत रहे हावो बहुत सुघर माता रानी के जस गीत। संगवारी हो, आप जम्मो झन देखत हावो महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के शानदार जानदार प्रस्तुति। एक बार जोरदार जयकारा होना चाहिए। प्रेम से बोल माता रानी की, साचे दरबार की। मोला तो ऐसे लगथे हमर दीदी मन नवरात्रि के उपास नहीं रहिस, ऐसे लगत हे। कैसे वो? चलो, दीदी मन के जनसंख्या थोड़किन ज्यादा दिखत हे। मैं निवेदन कर देंव, एक बार जोरदार माता रानी के जयकारा होना चाहिए। संग संग भैया मन से भी निवेदन है, एक बार जोरदार जयकारा माता रानी के होना चाहिए। काबर कि अभी 15 दिन पहली ही माता रानी के नवरात्रि हमन सब्बो झन मनाए हवन, है ना? तो चलो, एक बार माता रानी के जोरदार जयकारा होना चाहिए। प्रेम से बोल शेरा वाली की, साचे दरबार की। प्रेम से बोल माता रानी की। आवो, आप जम्मो झन अभी माता रानी के जस जगराता के आनंद लेवत रहे हावो। आवो संगवारी हो, आप जम्मो झन ला माता रानी के जस गीत, जस जगराता के पश्चात हमर महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर के बहुत ही सुपर डुपर हिट गीत, जे गीत के नाम से हमर महतारी लोक कला मंच खरोरा रायपुर ला विशेष नाम मिले हावे संगवारी हो। वो गीत, जे गीत ला आप जम्मो झन सन 2000 में, सन 2002 में बहुत मया दुलार, स्नेह प्यार अपन यूट्यूब के माध्यम ले, गीत संगीत के माध्यम ले दे हावो संगवारी हो। खन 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 बैला के घुंघरू बाजे रे, वो गीत ला आप जम्मो झन के बीच हमर महतारी लोक कला मंच परिवार खरोरा रायपुर आपके पावन बीच, आपके पावन धराधाम ग्राम गोपालपुरी के पावन मंच पावन में लेके आवत हवे संगवारी हो। वो गीत के आप जम्मो झन ला आनंद उठाना हवे। ओकर ले पहली मैं निवेदन कर देवंव इहाँ के जम्मो दीदी बहिनी लइका सियान बुढ़वा जवान मन ले कि आप मन ये पावन मंच में अधिक से अधिक संख्या में आवव अउ वो गीत संगीत के आनंद ये पावन मंच के माध्यम ले उठावो संगवारी हो। आवव, आप जम्मो झन के बीच प्रस्तुत करन खन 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 बैला के घुंघरू बाजे रे। आशीर्वाद प्रदान करो हमर महतारी लोक कला मंच के जम्मो कलाकार मन बर, जेकर शानदार गीत अउ शानदार संगीत के संग आप जम्मो झन झूमत रहे हावो, जेकर गीत संगीत के आनंद आप जम्मो झन उठावत रहे हावो। भैया चंद्रभूषण वर्मा कृत महतारी लोक कला मंच के शानदार प्रस्तुति, जानदार प्रस्तुति के आप जम्मो झन आनंद लेवत रहे हावो। अउ मैं बस दीदी मन बर बस अतना ही कहना चाहूँ का, अरे का बात हे, हमर दीदी मन बड़ शौक से लोक सांस्कृतिक कार्यक्रम देखे बर आए हे। तुम्हर चेहरा मन दिखत नहीं हे वो, मोला देखा तो, कैसे वो, मोला देखा तो। ये लाइट के चक्कर में तुम्हर मन के चेहरा नहीं दिखत, ऐसे तिरछा होके देखो तब दिखी। हाँ, अभी दिखत हो। मैं कहत रहे हूँ, अरे का बात हे, हमर दीदी मन बड़ शौक से लोक सांस्कृतिक कार्यक्रम महतारी देखे बर आए हे। फेर ऐसे का बात के चिंता हे कोन जन? वहां पीछू वाले दीदी मन अपन हाथ ला हदाए थोथना मढ़ाए हे। अरे का बात हे, हमर दीदी मन बड़ शौक से दीपावली के शुभ अवसर में गोपालपुरी के मंच में लोक सांस्कृतिक संस्था महतारी के ये कार्यक्रम ला देखे बर आए हे। फेर ऐसे का बात के चिंता हे कोन जन? हमर पीछू वाले दीदी मन अपन हाथ ला वहां थोथना मढ़ाए हे, अउ वहां देख ले आघू वाले दीदी मन अपन संग में नान नान लइका ल घलोक धर के लाए हे। वहां देख ले, हमर आघू वाले दीदी मन अपन संग में नान नान लइका ल घलोक धर के लाए हे। फेर मोला तो ऐसे लगथे कि हमर ये गोपालपुरी के दीदी मन अपन लइका मन ला बने ढंग के पल्स के पोलियो नहीं पिलाए हे। मोला तो ऐसे लगथे कि हमर गोपालपुरी के ये दीदी मन अपन लइका मन ला बने ढंग के पल्स के पोलियो नहीं पिलाए हे। अउ आधा भांटा साग ला खवा के मार नाक ला बोहाए हे। अरे, आधा भांटा साग ला खवा के मार नाक ला बोहाए हे। अउ मोला तो ऐसे लगथे, ये दीपावली के शुभ अवसर आहे कहिके हमर दीदी मन नवा नवा साड़ी अउ नवा नवा सलवार सूट पहिन के आए हे। मोला तो अइसे लगथे कि हमर दीदी मन ये दीपावली के शुभ अवसर आहे कहिके नवा नवा साड़ी अउ नवा नवा सलवार सूट पहिन के आए हे। अब मोला तो अइसे लागत हे कि ये गोपालपुरी के जम्मो दीदी बहिनी मन ये देवारी के त्योहार आहे कहिके अपन दूनों हाथ में मेहंदी लगा के आए हे। अरे दीदी हो, बहिनी हो, तुमन अपन दूनों हाथ में मेहंदी लगा के आए होहू ना, तब वो मेहंदी सुखाही तब आही लाली। ओकर ले पहिली मोर बर नहीं, ये हमर महतारी लोक कला मंच बर बजा देव जोरदार ताली, बजा देव जोरदार ताली, बजा देव जोरदार ताली। हमर दीदी मन भारी खुश हो गए हे, हमर भैया मन ला नहीं कहत कहिके, है ना? चिंता मत करो, तुहरो मन बर हे। कइसे? अरे ताली वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होते हैं। अजी, ताली वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होते हैं, और तालियां तो वो बजाते हैं जिनके दोनों बाजुओं में दम होते हैं, जिनके दोनों बाजुओं में दम होते हैं। एक बार जोरदार ताली बजा दीजिएगा और आइएगा, बहुत सुंदर से गीत हमारे महतारी लोक कला मंच की आगामी प्रस्तुति आप सबके बीच प्रस्तुत होगी। सुन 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 मया पीरा के संगवारी रे।